पूरा गाम में हांड हांड के पैर दुखण लाग गे। लड़ सी कोड़ कर दी। राम राम अंकल जी। राम राम। इन छोटे बच्चां नै आंगनबाड़ी में ले जाइयो, आज पोलियो पिलाया जावै है। ठीक है, याद करके चले जाइयो। राम राम दादी। राम राम। राम राम दादी। राम राम। थारे छोटे बच्चे हैं के? हाँ। तो उन आंगनबाड़ी में ले जाइयो, पोलियो पिला लाइयो। आप ले आवांगा, ले जावांगा। चल ठीक है। हाँ। याद करके आ जाइयो। हाँ, अच्छा। याद करके आवांगा ना, कि कुछ कुछ आवांगा। सारा गाम में हांडे, पैर दुखण लागे, पहली न्यू करूँ घर में जाके चा पीऊँ, बाकी फिर कह के आऊंगी। गेट भी खुला ही छोड़ राख्या है, बेरा ना बंद ए ना करै। अभी पड़्या पड़्या में निरी ए सूसी सी जाम ज्या है, बेरा कोन्या के बण ज्या है इनके भी। अबे राम राम। राम राम देवर, राम राम। के बात है, आज क्यूकर रास्ता भूल गया? रास्ता के भूल गया, तू तो याद करे कोनी, मखा भाभी नै मैं संभाल लूं। ओ न्यू कहूं था। हाँ। पिलसण आ रही है। अच्छा। हाँ, तन्नै कोनी बेरा के? ना, मन्नै कोनी बेरा। तन्नै बता दी, चलो कोई ना, ले आऊंगी जाके। ना, चौकीदार कोनी आया उधर? आया होगा तो अभी घर नै कोनी पाऊंगी मैं शायद। हाँ, तेरा भी तो है ना, दसवां आंगली की बस है। के बात देवर है, फिर थारै इस बात की जलन हो रही सै के मेरे दसवां आंगलियां की बस है? किसी बात करै भाभी, दो पीसे घर में आवैं, मन्नै तो इस बात की खुशी होगी। के बेरा देवर, लागदा तो कोनी तेरी बातां तै भई तू खुश है। भाभी, दो आने घर में आण लारे, मैं खुश क्यां तै कोनी होऊंगा? क्यों बावली बात करै? राम राम बेटा, राम। माँ। हाँ बेटा। के टाइम हो रहा है, तन्नै नू बेरा? अब मन्नै पहला ए वार हो रही है ना, रोटी बणा राखी। ए बेटा, कोई बात नहीं, बना दूंगी, 5 मिनट लागेंगे, चून चान लगा के धर रखा है। कोई बात ना, तू एक काम करिए, रोटी बना के ना और मेरी तो उड़े पहुंचा दियो ड्यूटी पे। ठीक सै बेटा, नू कर ले, उड़े पहुंचवा दियो। हाँ, ठीक है, पहला ही दे दो। कोई ना ले, पहुंचावांगे। तेरे तो मौज हो रही है। क्यां की? देखण ला रहे हैं। तो मौज नै मौज ए सै, हाँ, तो बहू ड्यूटी पे जाए, रोटी टूका तो करणा ए पड़ै, घर का काम दूसरा कौन करे? तो सारे दिन बेचारी उड़ै काम करै सै, ठाली ना बैठी रहवै। अर मेरे हाथ गोडे चालण लाग रे, कौन सी इबे मेरी उम्र होली जो मैं इब ताईं नू बैठ जाऊं पहला खाट पे। हाँ, वो भी तो गाभरू पड़ी है। ठीक है, चालूं मैं तो फिर। ठीक सै, चा पी जा, चा बना ल्यूं। चा तो फिर पीवां, टाइम सा, है ना? ठीक है। ये तो बाळकां नै रोटी टूका घाल के दे दे। घाल के देणा ही पड़ेगा, वो तो दूसरा थोड़ी आओगा। हाँ, ठीक सै। यो पवन भी है ना, इसी टाइम आके बैठेगा। हाँ बेटा। हाँ बेटा, क्या तो है, कसूते पैर दुखण लागे माँ। पूरा गाम छाण बगाया मन्नै तो आज। बना ली के रोटी दे दे, मन्नै भूख लाग रही है, कति चूहे कूदण लाग रहे हैं पेट में। बेटा, बस रोटियां कै ए लागूं थी इब। हाँ, वो तेरा चाचा आके बैठ गया था अर काम करूं थी। हद हो रही है पर माँ, 1 बज रहे हैं, तन्नै इब ताईं रोटी ना होई है, करो के हो थम? बेटा, आटा टूस के छोड़ राख्या सै, बस सेकणी सेकणी है और किम्मे कोन्या। तो फिर तो मैं गलत ए आ गई, इससे बढ़िया तो मैं बाहर ही खा लेती। काम खुंड के आई हूँ माँ, तड़के लिकड़ के गई थी निरड़ा बासी, चा की घूंट भी नसीब कोन्या हुई। अरे ताई टूक ना पुए है थारे। बेटा, फिर तन्नै भी तो बेरा सै, खाम के रोटी रोटी आला थोड़ी है, और भी घणा ही हो जाए। और बड़ा घर में सारे में बुहारी काढ़ी है, पोछा मारया है। तो दो जणी है ना, फिर भी इतना काम तो वै भी कर सकै है, मैं भी तो करके जाऊं थोड़ा बहुत, वै करके कोन जा सकै के? बेटा, वा निशा भी भूखी गई सै बेचारी, रोटी रोटी कहंदी, उसकी भी रोटी पहुंचा। हाँ, उसकी दया आवै है, वा भूखी चली गई और मैं भूखी सारा गाम में छाण आई और उल्टी इस ढूंढ में बड़ गई, फिर भी टुकड़े नसीब कोना होंदे। कोई बात ना, मैं पो दूंगी, क्यों छो में हो रही सै? बेरा सै मन्नै, सारा दिन काम करा है, बाळक नै भूख तो लग ए जा। देखो रे, तड़के की 70 बार चा पी ली होगी थमने तो, और मन्नै एक बार भी ना पी है। तो इब नू बता दे, चा पीवेगी पहला कि रोटी पो दूं तेरे खातर? पहले तो एक कप ना बढ़िया सा चा बना दे और फिर रोटी बना दे, तावळ सी, मन्नै 1 घंटा भीतर फिर जाणा है। कोई बात नहीं। थमने कोना सुणन नै मिला, मन्नै सुणन नै मिला है। कोई ना, इब बना दूं। इब बना दूं, इब बना दूं, काम करण नै जी ना करदा थारा। क्या? मैं कह तो फिर नू कहूंगी, मैं थका हुआ है, सारा दिन काम करूं हूं मैं। काम तो के करो हो थम? कोई ना बेटा, आगे तै शिकायत का मौका ना मिले। शिकायत का मौका बना दे माँ, चा बना दे पहले तो, मेरा सर में दर्द हो रहा है। 2 बजे ना फिर उल्टा जाणा हमने। सारी मेरी ए गलती सै, जिब बेरा था वा आण आली है, इब तै पहला काम कर लेणा चाहिए था मन्नै। सुणन के काम तो खुद कर लिया है तू। बाबू, बाबू, कॉलेज में जाऊं मैं। बेटा मनीषा। हाँ बाबू। न्यू कहूं था, कॉलेज में चली जाइए, और कॉलेज में तो आके तू एकली रहवै है। हाँ। तो क्यों ना तेरी ताई धोरै थोड़ी बहुत देर चली जावे, उसका भी जी हाँ लाग्या रहे, तेरा भी टाइम पास हो जाए बेटा। बाबू, तन्नै बेरा है ना, उस घर में तीन बहू हैं। तीन बहू सिर्फ नाम नाम के बेटा, वो तो ड्यूटी करै हैं अपनी, नौकरी आली है। हाँ, तो काल इनके लड़ाई लुड़ाई माच ज्या, फिर के कहेंगे, फलाणा की छोरी आया करती, वा सिखा के गई होगी। मेरी भोली बेटी, एक बात बता, इतनी बड़ी होगी तू, अक किसे नै घटी बधी सिखा देगी? इस बात का मन्नै बेरा है अक मेरी बेटी बड़ी समझदार, स्याणी सै। और दूसरी बात, वो बिराणा घर थोड़ा है, अपणा ए है। बाबू, सारे अपणे बरगे ना होया करै, अर सबकी सोच एक जैसी ना होया करै। अगली बेरा नी मन में के सोच लेगी, के नी सोचेगी, तो इसतै बढ़िया नू है, अपणा घर भला है। अर जै इतनी कहो हो, तो 5-7 मिनट जा आऊंगी मैं, राम रमी श्याम शमी करके उल्टी आ जाऊंगी। मैं तो न्यू सोचा करदा अक मेरी लाडो कै माँ तो सै कोनी, अर ये बात कौन समझावैगा आच्छी आच्छी? आप्पे भतेरी समझदार है। किसे नै सही कही बेटा, अगर जिसनै चोंच दी है ना, वो चुग्गा भी अपणा आप दे दे है। तो बाबू, एक बात सोच कर देख, भगवान नै मेरे धोरै माँ नी दी, तम तो दे राखे हो। अर वो कह्या करै ना, बाप जो ज्ञान दिया करै, वो माँ तै भी ना दिया जाया करै। इब तो फिलहाल मन्नै इसा लागै है अक तू मेरी माँ बण रही है, मन्नै समझाण लाग रही है। जा, वार हो जाएगी। अरे ओ न्यू कहूँ था। हाँ बाबू। बस में जाया कर। आजकल ये और क्या है, में बैठण का धर्म सा कोन्या लाडो। छोरियां में जावै अर छोरियां में रहवै अर छोरियां के गैल ए आवै, है ना? ठीक सै बाबू, बाकी एक बात और बता दे। कै साल हो गए स्कूल पढ़ ली, कॉलेज में जाण लागी, लास्ट ईयर कॉलेज का रह रहा है, इतना भी उलाहणा आया है कदे कि हाँ, थारी छोरी उड़ै गलत जगह पर खड़ी थी? बेटी, उलाहणा आवै तो के जूता आले गाम जा रहे हैं? इतना तो तन्नै बेरा है, मैं प्यार करण जाणू हूँ, तो मेरी लाडो कै मार भी दूंगा मैं। कोई ना बाबू, अधिकार है यो थारा। तन्नै किमे खाया सै के, न्यू बता। हाँ बाबू, मन्नै लाडू खा लिया गूंद का एक, अर चाय पी ली, अर मैं जाऊँ, जै नू खड़ी रही ना तो बस भी छूट जाएगी। तो जा, मैं तो कहण लाग रहा हूँ। ठीक सै बाबू। बातां में ला रही है बावली छोरी। ए नीली छतरी आले, ध्यान राखिए, बिना माँ की बेटी है। अरे। हाँ सेठ जी। यो तन्नै हिसाब नू जोड़या करै के? के बात होगी सेठ जी, सही तो है हिसाब। कड़ै सेठ जी, सही है तो हमारा दिवाला काटेगा के? तो एक आधी वो हो जाया करै, एक आधी बार, सारी हाण नू करै है, बता। तो फिर इब के करके मानोगे? हो गया, आ गया, अगली गेड़े ठीक जोड़ दूंगा। अगले गेड़े ठीक ना जोड़या तो? आई गेड़े तै नू करै है, बता। आई गेड़े कित कर दिया? इब या थोड़ी गलती होगी होगी, इससे सिर पर चढ़ गए। तनख्वाह कोनी लेणी के तन्नै महीने आले दिन मेरे पै? तो फिर के करके मानोगे? 10,000 रुपये लिया बाबत मोल ले लिया के माड़े? यो घाटा कर दिया कंपनी में, पीसे नू कोनी आंदे, पेड़ के लाग रहे के पत्ते तोड़ तोड़ के जाऊंगा तन्नै। बता, नू हिसाब जोड़ा कर, तन्नै जोड़ राख्या है। देख चाचा। हाँ। सेठ साठ हो लिया भतेरा। हाँ। अपनी कंपनी नै रेती रोड़ी नै सिर पर धर के नाच। इतनी में अपने घर के की ना सुणता, क्यों सर पर चढ़ रहा है? मालिक तै सै के मैं सूं, नू बता। क्यां का मालिक सै? अच्छा। दो ट्रैक्टर खड़े कर दिए, तुम्हारा गाम मोल ले लिया। ट्रैक्टर न्यू आवैं के, करोड़ रुपये लाग गए दो ट्रैक्टर पे। तुम्हारे पड़े रहे, ठीक सै, और अपन इसी नौकरी की जरूरत भी ना है, आगी समझ में? तो तेरे बरगे भतेरे अपणे में आ जाएं काम। भतेरे ना बुला लिए, थोड़ी जगह है। तो अरे और किते कर लूंगा मैं, क्यों कां कां करे है? हिसाब जोड़ो इसका, 10,000 में नचा ले आड़े। इस आदमी तै 100 बै कह राखी है, इतना सामान था, कै फोन कर लिए, आया नहीं एक बार भी। कित बड़ रहे हो? माँ, तेरा बेटा कित गया? घर नै कोन्या वो तो, के था? बेरा नहीं माँ, मन्नै तो कई फोन कर लिए, ना तो मन्नै लेण गया, कई सामान हो गए थे घर के भी, दुखी होंदी आई हूँ मैं भी। बेटा, वा बात तो ठीक सै, पर मन्नै नू बता, तेरे तै 70 बार समझा राखी सै, घर नै आवै नै तो अपणा सूट पहर के आया कर, या वर्दी उतार के उड़ै छोड़ आया कर। माँ, तन्नै बेरा है ना, 24 घंटे की ड्यूटी लाग रही है, मुश्किल तै तो टाइम काढ़ा था मन्नै घर नै आण का, इब मैं उड़ै कपड़े बदलण में रह जाती। अर फिर माँ, दिक्कत के है, गांव वालां नै सबनै बेरा है कि मैं लाग रही हूँ। बेटा, बेरा है, अर बेरा इस बात का भी सै भी आड़ै की बहू सै तू, बेटी कोन्या, बगैर चुन्नी के देखिए। तो फिर के बात होगी माँ, तन्नै तो अपनी बेटी बणा राखी हूँ ना। ए, मन्नै तो बणा राखी सै, पर तन्नै बेरा ना, गाम राम बात बणांदे वार नहीं लगावैगा। माँ, इतनी गाम की ना सुण्या करै, गाम हमनै खाण नै ना दे के जांदा। बेटा, फिर भी इसे गाम में रहणा है, इसे हिसाब तै रहणा पड़ेगा आपां नै भी, इन तै अलग कोन्या चाल सकां। कोई बात ना माँ, जब तू कहोगी ना तो आगे मैं सूट पहरया करूंगी। बाकी माँ, आज मैं तगाजे में थी, पूरा दिन हो लिया खड़े खड़े, जमा पायां में लहू उतर आवै है। बेरा सै बेटा मन्नै, ड्यूटी करणा भी के सौखा ही सै, उड़ै सारा दिन खड़े रहैं नै, उसे नै बेरा लागै है, पर मन्नै भी देख। वो गया कित, बता के ना गया के? बेटा, इसी बावली बात करण लाग रही सै, जै वो तन्नै किमे ना बता के जावै, तो मन्नै कड़ै तै बता के जागा? कोई बात ना माँ, ले उसने भी काम आ गया होगा किमे न किमे, जब तो बता के कोनी गया, आ जाओगा थोड़ी बहुत देर में। कोई बात ना बेटा, नू बता, जो घर का सामान बताया था, वो ले आई के? हाँ माँ, सारा सामान ले आई हूँ, ऑटो में रख आई थी। तने बेरा स्कूटी पे तो इतना सामान आवे कोनी, अर एड्रेस बताया ही, थोड़ी देर में आ जाओगा। चलो कोई ना, आन पे होगा फिर तो। इब नू बता, मेरी बेटी चाय पीवेगी के किमे खाना से? मैं बना के ले आऊंगी। ए बेटा, मैं बना दूंगी। कोई बात ना माँ, मैं आगी ना, बना ले आऊंगी मैं। देख, एक या सै, कितने प्यार ते बात करे है। ड्यूटी तो या भी करन लाग रही सै, अर दो वे हैं, वे तो खाऊं पाड़ू रहे हैं। अरे के मांगू मैं इन पे, दो बोल प्यार के बोल ले, वही बहुत सै मेरे खातर तो। पर ना, सारी हाण छो में रहेंगे। कोई ना संतोष, काम करे बेचारी आरजे, अपना काम कर ले। कितने रुक्के मार लिए, घर में ही था तो बोल कोनी सके। कोड बर मार लिए रुक्के? अरे ड्यूटी पे तो आई तो मैं रुक्के मारती आई थी, फोन कड़े धरया तेरा, के फोन कर लिया मन्ने? फोन तो मेरा गोज में है यार, ऐसा हो सके तू फोन करे मैं फोन ना उठाऊं? देख, कै घंटी आ रही है। मिस कॉल तो आ रही है, पर साइलेंट था। हाँ, साइलेंट था। यो बण्या ठण्या हांडे जावे, किमे काम धंधा नहीं कर ले। फिर तू के चाहवे है? मैं कमा कमा ल्याए जाऊंगी, तू ऐश करे जाइए। तो फिर न्यू चाहवे के तेरा खसम अर नंगा हांडे गालां में? ये भी बणे ठणे हांडू, इसते भी दिक्कत होने लगी के? तो खसम काम भी करना होया करे, नू ना है, सवेरे नहाया धोया, सेंट मारा, आऊ जावे कित से तू, कोई पूछणी हो तने? यार काम, के काम करे, मैं तो समझ में नहीं आती। एक वो काम पकड़या था ना, छोड़ दिया वो भी मन्ने। छोड़ेगा क्यों? लाख की तने थ्यावे कोन्या अर 10 की तू करे कोन्या। अरे करण ने मन्ने बेरा है, घर क्यूकर चलाना है। अर तू लाग रही, मैं ठाली पड़्या पड़्या सुथरा लागूंगा के? पर यार सुथरा एंड बैंड बोल लेता हो। तो फिर कह्या करे ना, हाँ जी की नौकरी ना जी का घर होया। अरे सुन तो ले। सुन राखी है मन्ने, किमे काम धंधा टोह ले, ना तो आज मैं कहूँ, तड़के ये सारा गाम राम कहेगा कि लुगाई की कमाई खावे है। गाम राम की इसी कर राखी है। अर भागवान, भतेरी हो ली नौकरी, इब तो अपना खुद का है किमे काम करांगे। ओ ताऊ, दो ट्रक रेतू आगे रेती के अपना अपना अड्डा नहीं समझण लग गया। ठीक है, तै किसे की डांट ना उठती ना, तै नू तो है कोन्या थोड़े ही रुपया में काम शुरू हो जाएगा। कम से कम भी 7-8 लाख रुपये चाहिएंगे खुद का काम शुरू करने। तो 7-8 लाख रुपये कौन सा घणे हैं? किमे तू मार झोटा, किमे फिर माँ ने कह दूंगा और भाई तो कर लूंगा बाद में। हाँ, मन्ने तो पड़ना ही पड़ा कुएं झेरे में। क्यों, मन्ने दिखता भी तो कोन्या किमे। मेरा काम भी आ जाया करे, मेरा ये फोन भी ठा लिया करे। अच्छा। पैसे लेंदे हाण तो बड़े हाथ पसार ले तू। अरे तन्ने तो राजी होना चाहिए, तू बिजनेस टाइकून की बहू कहवाओगी, लुगाई पुलिस आली और लोग बिजनेसमैन। फिर बता गांव वाले के कहेंगे? हाँ, ये सपने देखे जाइए, इन्हें पूरे भी करने होया करें। ये लांबी लांबी बात मारे तो कुछ ना होवे, इन तो घर ना चले। तो फिर तेरा हाथ में है, किमे माया बरसाओगी तो तड़के ले अपना काम निभा। हाँ, हाँ, पैसे भी दे दूंगी, पर देखूंगी कितनी टाट काटेगा उनमें। पहला आदमी इसा देखा जो लुगाई का हाथ पसार, लुगाई की तो ख्वाहिश पूरी कोन करी जांदी। अच्छा, तेरे भर कोन लाग्या 10 लाख रुपये? हाँ, भर राखे, पढ़ी थी, अपनी मेहनत पे लाग रही हूँ, भर दिए तो ना 10 लाख रुपये। आज तेरी क्यूकर छुट्टी होगी? क्यों, मेरी छुट्टी पड़नी ना चाहिए? सरकारी छुट्टी तो सबकी पड़ेगी। ये सरकारी तो भी चाहवे मैं भी धक्के खाती हांडे जाऊं, कदे तो मन्ने भी रेस्ट करना चाहिए। आज सुख शांति तै घर में बैठी हूँ। पूछी है मन्ने तो, पर तेरा भी इसा काम रहा है, छोड़ कर बोला ना, बस अगले ने दाब दे उड़े, जवाब अगले धोरे मांगा ही मत। मैं के कहूँ, मैं तो किसी ने कुछ ना कहती, ना तो थारे ते किमे कहती, ना माँ ने किमे कहती। कि थोड़ी देर में आ जाएगी, माँ नू कहती घर का काम कर लियो, एक दिन रेस्ट मिला है, उस दिन तो सुख शांति तै बैठ जावां, पर सुहाण कोन्या इस लुगाई का। बेबे, इसकी तो कोनी, या तो बहुत भुंडा काम कर रही सै। अच्छा, नू बता, एक बार मार्केट में चाल आती आज फ्री हाँ तो, क्योंकि वो तो टाइम ना मिले। यो काम तो सही हो जाएगा अगर चाल पड़ेगी तो। चल तो फिर, चलना की। चल, चल ले लेंगे। और क्या। तुम दोनों में बैठी सो, मैं पूरा घर में टोह के आई सूं तुमने। के बात होगी माँ, तुम्हारे नाम की टोह पड़गी? ए, काम तो के था, देख, छात का के हाल हो रहा सै। आज तो तुम दोनों घर में थी, कि कम से कम ये बुहारी काढ लियो यार, क्यूकर गंद मच रहा है। तो माँ, तो कर दी सफाई सारी। तू तो सारा दिन रहा घर ने, तो छात कोन्या बुहारी जाके, अक जिस दिन हम घर ना रहा, उसे दिन या छात दिखा है। और आज बैठ तो के गई, थारे तो सुहाणे कोन्या। बेटा, तने बेरा तो सही, गोड्डा में दर्द रही जा मेरे, पेड़ियां पर कोन्या चढ़्या उतरया जाने। हम आज ऊपर चढ़े हैं, हमने तो जब यो हाल देख्या है, इसका मतलब तो माँ साफ सफाई तू करती है कोनी, बस म्हारे आगे मंडी रवे है दिखाण खातर, अक मैं यो काम करूँ, यो काम करूँ। इसी किमे बात कोनी बेटा, मन्ने नू बताओ, नीचे तमने कितने भी गंदगी पाई सै, सारा कर ल्यूंगी, तो छात की ए तो बात सै। अर तम ठा ली थी आज, जिब्बे कही सै मन्ने। बेरा माँ, तू कोन्या बोलती, तेरे भीतर और ए कोई बोलण लाग रहा है। और कौन बोले था? वो चाचा, वो ए आके नै सिखा के जावे है। क्यों, घर में तो बहू बेटा रहते कोनी, आवे है पीछे तै, जितनी मर्जी जी करे उतनी देर बैठ के जावे और उतनी बता के जावे इसने। तम मेरे तै सुणाओ हो ना, उड़े ताईं सीमित रख ल्यो, कोई दूसरा घर ना आवे है कि उसके बारे में किमे कहो, अच्छी बात ना होती तो है। माँ, उसका काम के है घर नै? बता, रोज तड़के ही पहले आके खड़ा हो जा है, बता उसने के मतलब है? तेरे बेटे आड़े रहते ना, तेरी बहू आड़े रहती ना, जो म्हारे तै मतलब होवे। बेटे तो चलो मर्द माणस आदमी धोरै आ जाया करे, सौ बार उठ बैठ होवे, पर लुगाई धोरै कौन सा काम हो उसका? लोग बाग के कहेंगे, आदमी अगली का जिंदा कोनी, देवर 24 घंटा पड़े रह, बहू तो निकल जा। 1 घंटा हो गया मन्ने थारी सुणदी ने। क्यों आवे सै, लुगाई धोरै आ जा है, मर्द घर में रहता कोन्या। तो गाम राम ने भी बेरा सै, देवर लागे वो मेरा, तो परिवार का सै, बेगाना कोन्या। तो कोई बात ना माँ, आज तै पहले तन्ने कदे म्हारे तै काम की ना कही, जिस दिन तै चाचा घर नै आणा शुरू होया ना, उसे दिन तै तेरे दिक्कत होणी शुरू हो रही है। अक यो काम कर ल्यो, इब यो काम कर ल्यो, अच्छा भला बेरा कि तड़के लिकड़ा है, सांझ नै बड़ा है, वो काम कोना दिखदा के जब घर में एक गड्डी रुपये लेके आवां? तमने भी सारा करा कराया मिला सै, नू बताओ घर नै आके कौन सा तो फिर गित्ता क्यों गाया करे माँ? वो तो माँ तू करेगी, या तो म्हारे पे नौकरी करवा ले। ठीक है, तू बैठ के खा लिए। घर में बैठ जावां दो तीनों जणी, काम कर लेंगे हम। तू चली जाया कर, तू कमा के ल्या दिया कर फिर। ठीक सै बाबा। 24 घंटे तो म्हारा उड़ै। जोड़ूं सूं थारे आगे, किमे कोन्या कहूं, थारा जी करे ना वो कर ल्यो, पर किसे दूसरे का उलाहना मेरे तै ना दियो, ना किसे की बात सुणाओ। यो इतना है ना बेचारा बन के मत ना दिखाओ म्हारे आगे, ठीक है? तेरे तै गलत ना कहते, अच्छी ए कहवे है, पर के बात माड़ी लागे तने? दूसरे की बात तो जब बेगा दिमाग में आ जा है। किसे ने जाके पूछ लियो, थारे तीनां की बड़ाई करती कोन्या थकूं मैं। मेरी बहुआं नौकरी लाग रही सै, काम करे है, पर बड़ाई करे है ना, बड़ाई करे है ना तो अपने खातर करे है। अक काल नै नू ना कह दे, तीनों बहू लाग रही है, या आराम तै बैठ के नै ऐश मारन लाग रही सै, ठीक है? ऐश तो किसी की मारूं, पूरा गाम नै बेरा है। कोई बात ना बेटा, वो ऊपर आला देखे है, थारा जी करे ना वो करो। आइंदा तो मैं तमने किमे ना कहूं। तो माँ, घर का काम इतना भी ना होंदा जितना तू जी नै आ रही है। दो टाइम की रोटी पूवे है, और झाड़ू पोछा जिसमें आपां करके भी चली जावां। हाँ। किस दिन करो है? कम से कम उस ऊपर आला तै तो डर ल्यो। तो सुन ले माँ, हालती डुलती रहेगी ना, यो शरीर ढंग तै रह लेगा, ठीक रह लेगा, बीमारियां का ना पड़ेगा। तने बेरा है, किसे किसे पेशेंट आवे है, 24 घंटे तो बेड पे बैठे रहेंगे, और फिर जब डॉक्टर के जावे ना, भाई थारे या बीमारी लाग रही है, हाल्या करो, डुल्या करो, फिर वे रुपये दुख पावे उनका देती आणा। और माँ, 24 घंटे में तै 25 घंटे, 26 घंटे बेरा कोनी लागे कितना काम करना पड़ जा है। बेबे, या बात माँ का समझ में कोनी आवे, बेशक मत बतावे। ना, ना बेटा, मेरे ताऊ समझ में आ गई। ठीक कहो सो तम, काम तम करो हो, मैं तो सारा दिन ठाली बैठी रहूं। अरे कम से कम नू तो सोच लेंदी एक बार, तीनों को तीनों तम ड्यूटी पे चले जाओ हो, सारा घर का काम अकेली करूं मैं। काम के है घर में? झाड़ू, पोछा, कासण, रोटी, बुहारी, इसके अलावा कोई काम कोनी। अच्छा। और हमने देखा ना, म्हारी छाती है जो इसे इसे आ जा आदमी उड़ै। अब जिन ते इतना भुंडा दिमाग खराब हो जा रहा, हम फिर भी किसे नै आके किमे ना कहते, फिर आके तेरा घर का काम करे। झाड़ू पोछा यो ही काम सै। ये सवेरे सांझ जो तह करेड़े लत्ते पहरो ना तम, ये भी तो कोई धोंदा होगा। कदे देख्या धो के तमने? सारा करूं, मन्ने थारे ते कोई शिकायत ना करी। फिर एक काम कर ले। एक सिर्फ ये छात की सफाई करण की कही, इसमें तम तो एक काम करवा दे माँ, वो के नाम है, बेड लगवा दे, हाँ, तेरा बढ़िया डाला, उस ते नीचे पां धरिए मत ना, नौकरानी रख लेंगे हम। बेबे, रुपये उसते भी देने हैं। कोन्या, मन्ने तो ऊपर वाला उठा लेने, मेरा तो वो ही बेड सै। ए तू चाल ने। कोई बात नहीं बेटा, आगे तै तमने किसे काम की ना कहूँ, मैं अपने आप तो सारा कर लूंगी, चिंता ना करो तम। ए, क्यों इसकी बकवास सुणन लाग रही है, खामखा टाइम वेस्ट करण लाग रही है। और इस तरह आंख्यां में पाणी लेके आ रही है, जाण तो इसका आगा पाछा कोई कोन्या, मरे पड़े हैं सारे। इतनी दुखी भी कोना, जितना दुख तू दिखाण लाग रही है। काम है इसका रोज का, आए तो नू थे 1-2 घंटा शांति में बैठेंगे, पर ना, माहौल तो आड़े का भी खराब है, चैन तो तू हमने आड़े भी ना लेण दे। चाल, मार्केट में जाना था। और रोटी बना लिए माँ, कदे ना बनावे। बाए जावा आड़े बैठी बैठी टसके। नू रोआ, नू आंसू काढण लाग रही। इसके कोई कोनी, बेचारी अकेली सै। अरे मेरे सारे किमे होंदे सुंदे अकेली सूं। करण के बाबू, तम चले गए, मन्ने गेली ले जांदे, क्यों इनके बीच में सुनाण खातर छोड़ गए उरे? सारा इनका आगा आगा करण लाग रही। लत्ते इनने धो के देऊं, रोटी इनने पो के तैयार मिला है। फेर भी नू करे के सै। इसतै अच्छा तो मर जाऊं ना तो ठीक सै, किसे की सुणनी तो ना पड़ेगी। भाभी राम राम। राम राम देवर। के बात है? किमे कोनी, बात के होणी थी? किमे तो सै। ना ना देवर, इसा कुछ कोन्या। तन्नै बेरा जाड्यां का टाइम सै, बूढ़े माणस सां, हो ज्या है सिर में दर्द दर्द। भाभी, इस बात का तो मन्नै बेरा है, अक बुढ़ापा है। फेर एक बात बताऊं, मैं आया करदा ना, तो तू आंदे राजी होके न्यू बोल्या करदी, अक पवन, आज तो कई दिन में आया, अर आज सांसें भर रही है। किमे बात सै ना, तो न्यू कहा करें स्याणे माणस, अक आण ना आण प्यारा हो। किमे बात सै बता दे। ना देवर, जिसा तू सोचे है ना, इसा किमे बात कोन्या। पेड़ियां चढ़ के आई सूं, सांस तो न्यू भरणा ही था। इब कौन सा उम्र रह रही सै मेरी। भाभी। हाँ। म्हारा भाई जिया करता ना, जिद न्यू कहा करता, पवन, तेरी भाभी भोली है, मगर मन्नै इब बेरा पट गया अक म्हारी भाभी तो स्याणी ए घणी है। क्यों, सारी बात लकोण भी जाणै है। एक बात बताऊं? हाँ जी। जब म्हारा मुंह पर कोई बात आवे ना अर ना बता सकां, तो आदमी का चेहरा बता दिया करे है। चलो ठीक सै ले, मैं तो बिराणा हूँ, मेरा क्यों बताएं? ना ना देवर, किसी बात करे सै, आज तक कदे बेगाना समझा है के नू बता दे? अपणा घर का सै तू, अर तेरे आगे जे किमे सुख दुख की ना बतलाऊंगी, तो पड़ोसियां तै थोड़ी बताऊंगी किमे। अच्छा, मन्नै न्यू सुणी है। के? अक वो छोरे नै शौकीन काम कुम भी छोड़ दिया, वो सेठ कै लाग रहा था। के करेगा वो? के बेरा के करेगा अर के नहीं, उसका जी करेगा वो काम कर लेगा। इब मन्नै के करणा सै, दो रोटणी खाणी है, वो अपणा खा ल्यूं हूँ। भाभी, रोटी दो खाणी है, या बात तेरी स्याणी है। फेर एक बात कहूंगा कि वक्त के साथ साथ अपणे बाळकां नै संभाळ के राख। न्यू कहा करें, जिन बाळकां के सिर पे बाप नहीं होंदा ना, उन बाळकां नै को संभाळने की। ना ना देवर, इसा किमे कोन्या। तीन्नू तो बहू मेरे कहण में सै, तीन्नू बाळक मेरे कहण में है, इसी कोई बात ना है। उन्नै नू कह दूं ना, अड़ै बैठणा तो उड़ै बैठेंगे, अड़ै उठणा तो उड़ै उठेंगे। मेरे तै बाहर होके कित जा सै? मैं माँ बाप उनका सब किमे मैं ही तो सूं। उननै भी तो बेरा है, उनके बाबू के जाए पाछै कितने मुश्किलां तै पाळ पोस के बड्डे करे सै, नौकरी लगवाए है, तो इब आपनै बेरा ही है, इसी किमे कोन्या। चलो, कोई बात कोनी, न्यू कहा करें, घणी गायड़ी तो गार हो है। हाँ, इतना जरूर बेरा पट गया अक मेरी भाभी मेरे तै कदे नजर कोनी चुराया करती, आज नजर भी चुराण लाग रही है। अरे किमे कोन्या। चलो ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चौंधा लागे तो काम कर ल्यो। मैं तो राजी खुशी बेरा पाड़ना था। अच्छा, फेर मैं न्यू कहूं था, वो अपणे भरतो नहीं है? हाँ। उसका बटेऊ मर गया, तू चालेगी, कौन सी बहू जागी, छोरा जागा? मैं सांझ के बात करके बता दूंगी, सवेरे चालना होगा। ठीक सै, तो बहू आ जाएंगी ना सारे, छोरे भी आ जाएंगे, तो बात करके तेरे फोन करवा दूंगी। ठीक है। ठीक सै। और मनीषा ठीक सै ना? वा तो आंदी ए कोनी आजकल। वा नहीं आंदी भाभी, तू चली जाया कर, तेरे तो तीन तीन बहू है, काम की तो जरूरत ए कोनी, तू आ जाया कर। चलो कोई ना, मैं ही आ जाऊंगी। ठीक है। ठीक सै। देख, एक तो मेरी खुद की बहुआं सै, बेटे हैं, उननै मेरा दुख, तकलीफ, दर्द किमे ना दिखदा। अर एक यो देख, के बगैर कहे सारी समझण लाग रहा है। नू कह भाभी, बात तो किमे न किमे सै, नजर चुराण लाग रही। इब इसनै कूकर फूट के बता दूं के घर में तीन तीन बहुआं होंदे सुहांदे भी सारा किमे मन्नै करना पड़े। अरे काम की देखी जा, पर ये जो बोल बोले हैं, वो सीधे भीतरले में लागे है। उनके नू तो चाहे मरूं ना मरूं, पर इनके बोल नहीं बैठेंगे। क्यूकर बताऊं घर की सारी इण ताईं, भाई या बात सै, जे इण आगे बताई, इननै बेटा बहुआं की जिक्रा करणा है, फेर वा ए लड़ाई। इसतै अच्छा तो संतोष, ये सब्र का घूंट तू ही भर ले, पी जा सब किमे भीतर में ही, वो छोड़ दे। मंजू। हाँ। क्यूकर बैग पैक करण लाग रही है? हाँ बेबे, बैग पैक करूँ हूँ, जाण की तैयारी कर रही हूँ। कित जावे है? बेबे, तन्नै तो बेरा है, तेरा देवर तो बिजनेस करेगा, इब मैं एकली आड़ै रह के करूंगी के? और ऊं भी मन्नै डेली अप डाउन करण में बहुत दिक्कत आवे है, ज्यातै। तो फिर इब तू बाहर रहेगी? हाँ, बाहर रहूंगी। अच्छा, फिर बैग पैक कर लिए, आज जावे के? ना ना, इब्बे कित जाऊंगी, इब्बे तो अपना हिस्सा लेना है माँ पे। और तन्ने तो बेरा है बेबे, बिजनेस में बहुत रुपया लागे, फिर याड़े की जमीन का हमने करना भी के है। तो मैं न्यू सोचूं थी, याड़े की सारी जमीन दे के ना और अपना सारा पैसा बिजनेस में लगा द्यां ज्याते। अच्छा है, फिर तो मंजू तू ए स्याणी सै, हम तो पागल ए रह गए, इतना हमने किमे सोचा ही कोनी। बेबे, पागल और स्याणी का तो मन्ने तो बेरा कोन्या, न्यू कहा करें, रह गया सो दूसरे का और बरत लिया सो अपना। इब तो खुद ए समझ ले, तू खुद समझदार है। बाकी मेरा टाइम बर्बाद ना करे, मन्ने पैकिंग करनी है बहुत सारी। या तो सही कहवे है, तो फद्दू ए रह गए। हाँ, ये बड़ी, इतना तू सोचे है ना, इतना तो मैं कर दिया करूं। ना किधर दे हैं, ताई। ना पावा ठिकाना सर। ताई। हाँ, बोल। भाभी, राम राम। तेरी दो बार राम राम है। के ताई ताई करती आण लाग रही, कितना के पाट रहा तेरा? मैं ताई ते मिलण खातर आई थी। मेरे बाबू न्यू बोल्या, तेरी ताई के आसंग कोनी, वे मिल आइए। हाँ, सारी खबर तो तेरा बाबू ही पहुंचावा ना, सारी खबर लेके जावा हर ते। कदे बाबू, कदे बेटी, इस घर ने कति गा के छोड़ राखी है। बसण द्योगे कोना बसण द्यो, बाबू बेटी। अर ताई ने संभालना, तीन बहू अर तीन बेटे अगली का है। मैं तो ताई ते मिलण खातर। तेरा पाणी का गिलास पकड़ाण ना आवे तू। न्यू तीसरे दिन आ जा, मन्ने बेरा है किस खोज में आण लाग रहे हो तम दोनों बाबू बेटी। ए भाभी, जब तू काम खातर टोके तो काम की मन्ने बता दे, माफ कर जा। रहण दे, काम करण ना मेरी सासू बहुत सै, आराम बहुत। हाँ, थारे ते बतावांगे के काम है। 70 बार समझा राखी के म्हारा घर ना मत आया करे, पर खुले खाले हो जा ना, तीनू बहू चली जा ड्यूटी पर है, और एक घर बापू, एक घर फिर बेटी। ठीक सै भाभी, आज पाछे कोनी आऊं मैं। हाँ, मत आइयो फिर। पैर पकड़ूं तेरे, म्हारे घर ना मत आया करो। जिस दिन ते तम दोनों बाबू बेटी बड़न लाग गए ना इस घर में, इस घर का ऊट मीट होण लाग रहा है। सुख शांति भंग हो रही इस घर की। आ सारी सीख तेरे बाबू की मानण लाग रही है। नहीं, आज तो पहले भी काम करया करदी, कदे म्हारे तै न्यू ना कहा करदी, अक बेटी मैं इतना काम करूं घर का। ठीक सै भाभी, कोई गलती हुई हो तो माफ करिए। जा, जा, तू अपने घर ना चली जा, हो रही है ताई, अपना आप संभाल लेंगे हम ताई ने। और कितने उसका हड्ड पाट रहा संभालण ने। जागी, किमे और किमे सुणना बाकी रह रहा है? अक कती ताई ते मिलवा दूं, भरत मिलाप करवा दूं तेरा। हद पाड़ के धर राखी है दोनों बाबू बेटियां ने। आज जिस दिन मन्ने बांगड़ ठा लिया ना, तमने जगह नहीं पाओगी। न्यू ना कि इज्जत करा, तीनू बहू इज्जत करे, चाचा है, चल कोई बात कोन्या। और जिस दिन हमने या इज्जत उतार दी ना, तो इसका सारी समझ में आ जाएगी। असली बिघन की जड़ तो माँ है। माँ, ए माँ, बड़ी तोली आंख लाग गई तेरी भी। माड़ा घाम दीख जाओ, सोलर ते चल लेगे तू, ले चा पी ले। बेटा, ये बूढ़े हाड हो रहे सै। बूढ़े हाड हो रहे, जब तो मैं चाय बना लिया तेरे खातिर। मेरा ठीक है बेटा, तन्ने यो न्यू भी सिर में भड़क सी हो रही थी कि आराम हो जाएगा। तेरी भड़क ना खत्म हो बरमा, सारी टेंशन ते तो फ्री हो रही है। बालक तन्ने ब्याह दिए, ये पोता पोती हो जाएंगे। सही कहण लाग रहा, सारी टेंशन खत्म हो रही है। क्यां की टेंशन है? दो हीरे बरगे छोरे तो दो रे, एक बाहर कमाण लाग रहा, तीन बहुआं सै, वे भी नौकरी लाग रही है। किस बात की भड़क करूं का नहीं? माँ, तेरा तो कोना भड़क, भड़क तो मेरे हो रही है। क्या हो गया बेटा? क्या हुआ था? नौकरी का ऐसा ही काम है, 10-12 हजार रुपये नौकरी मिले है, आदमी ने पीस घणा दे हैं, 50,000 का काम करवाओ है, वो भी जब मुश्किल से मिले है। मैं तो न्यू सोच रहा हूँ अपना काम छेड़ लूँ क्या मैं। तो बेटा, इसमें देर क्यां की सै? छेड़ ले कोई काम, माँ के तेरे गेली कोन्या। देर है ना माँ। क्यां की? बिना बात से थोड़ी पाँव उठा करे, पीसे चाहिए उस खातर। और तू दे दे किमे रुपये मने। बेटा, पीसा का तने बेरा तो सही, इब मन्ने के बेरा खाते में कितने सै अर कितने ना है, वो भी तमने बेरा है। जरूरत है उतने कढवा ले। तो फिर कापी दे देगी जब कढवाऊंगा मैं, ले दे दे। अर बात सुन मेरी, कड़े तू सारे पीसे कढवा ले, सारे ना कढवाइए ना। तने बेरा है, बेरा कोनी किसा वक्त आ जे। हर बीमारी मेरे तो न्यू ही रही जा है, बेरा ना कद जरूरत पड़ जे। माँ, जिसा टेम आओगा ना, हम जी वहाँ पे बैठे हाँ, तने क्यां की जरूरत हो, तू एक बार मुंह तो काढ दिए। पर यू काम तो छेड़ लूं एक बार, अपना काम होए पाछे न शांति हो जाएगी। देख, तने दाऊं बेरा है, ये भी 5-7 दिन पहला भी तेरे ते बताई थी, मेरे रह सा कालजे में दर्द, अर मन्ने तो नू लागे है, एक ये बक्खी में दर्द रही जा ना, किते पथरी आला ना होवे। कितनी बार कह दी तेरे ते, डॉक्टर के दिखा लिया रे, माँ, दिखा लिया। कुछ ना हुंदा, ये लुगाई आले डोंडरे मत करया कर तू, तेरे किमे नहीं हो रहा, आराम तै रहा कर तू। खामखा ही टेंशन ले जाए, मेरे न्यू हो गया, मेरे न्यू हो गया। अरे ये लुगाई ही बीमारी ने भगवान पे भी ठीक नहीं हुई। अरे, इन बहुआं आली तो चलो दिखे सै, भाई बहुआं सै घर की, सुणाया करे है सासू ने। अरे तू तो मेरा अपना खून सै, जाम सै मेरी। तो मैं सुणांदा कोनी, मैं सही बात कहूँ हूँ। टेंशन ले ही रहे खामखा, पी ले, अच्छा सीळी हो जाएगी। ताती ज्यादा सै, पी लूंगी। ताती मैं सारी ने पी गया, चाहे एक कप और पी लो। तेरा के कहना। तू ले, कापी कड़े धरी है, मन्ने बता दे, ले मैं ले जाऊंगा। चा पी ले हूँ, फिर काढ़ के दे दूंगी तन्ने। मेरे आली संदूक में सै। तो फिर संदूक में तो मैं काढ़ ले जाऊंगा। अरे तन्ने कोन्या पावे, और भी कागज घणे ही सै उसमें, मैंने सांभ के धर राखी है। गुफा में थोड़ी लको राखी है, ले मैं ले जाऊंगा, कोई दिक्कत नहीं है, तू पी ले चा, आराम तै आराम कर ले। डट जा, जिब का लाग रहा है, मैं ले जाऊंगा, मैं ले जाऊंगा। एकला खा पी के ले जाके उड़े करेगा के? मैं जाऊं पीसे कढवाऊं तो मेरा गुट्ठा भी लागा सै उड़े। ये मेरी भोली माँ, कापी ले जाके एक बार बैंक में चेक करवाऊंगा और उड़े तो फार्म भर ल्याऊंगा, फिर तू साइन कर दिए, जब तो बेरा पाटेगा उस कापी में किमे सै अक ना। ठीक सै भाई, थारा जी करे ना, वो कर लियो। अर बात सुन मेरी, एक बात जरूर कहना चाहूंगी, पीसा है ना, खराब करना बहुत आसान है, पर कमाना बहुत औखा सै। देख वर्मा, काम चालू करे नहीं, इससे पहले तो नाक मारण लागी। जब राजी हो तो मैं ले जाऊंगा, ना तो रहण दे। अरे बेटा, तो राजी तो सूं ही, मैं के कोन्या चाहती मेरा बेटा किमे कमा ले, अपने पैरां पे खड़ा हो जे। तो बस फिर घणी टेंशन ना ले। ठीक सै भाई, करेंगे जो करेंगे, कर लियो। थमने भतेरी कह ली, इब मेरी सुन लो। आड़े इसा काम हो रहा है, तो सुने भी का किमे। मैं नू कहूँ हूँ, कोल्हू पाटण नै हो रहा है, अर आप ही बाद में नू रोवेंगे, ज्यूकर कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करें। हाँ, तो तन्ने तो टाइम मिले कोनी आण का। फिर एक काम कर ले, मैं आ जाऊँ उड़े। क्यों, करवा लूंगी अपनी पोस्टिंग चेंज। मन्ने तो एक लेटर देना है सर, के नाम है, याड़े मेरी फैमिली कोनी, दूसरी जगह एडजस्ट करन लाग रही है, तो मन्ने भी जाना पड़ेगा उड़े, कोई से हॉस्पिटल में जॉब कर लूंगी मैं भी। अरे नहीं तो इतना बड़ा अपने धोरे वो है, डिप्लोमा है, डॉक्टरी कर राखी है, खुद का क्लिनिक खोल लेंगे, अपना बिजनेस करांगे इब, अपना हॉस्पिटल हो जाएगा। मन्ने तेरे ते सारी बात बता दी, फिर भी तेरी समझ में कोनी आ रही। मैं एक तलाक इस घर में रहूं कोनी, बस बात खत्म। अम्बे, जरूर। बड्डी उसते तेज, छोटी उसते तेज, तने बेरा है के? तेरा छोटा भाई तो के नाम है, जाण ने तैयार हो रहा है। माँ पर रुपये भी मांग लिए, फिर हम पागल रह रहे हैं। अरे हिस्से आले रुपये, ये माँ ने नू थोड़ी बतावेंगे अक हम अपना हिस्सा लेवे हैं। घणे चालू सै ये दोनों जने, स्याणे बन रहे हैं घणे। देख, तू तो बात करे कोनी, ना तने छुट्टी मिले, तो मेरे ता है ना, आगे ते या बात दोबारा ना बोलिए कि मैं माँ ते बात कर लूंगा। फोन पे के बात होवेंगी? वो तो हमेशा में बैठ के न मांग गया रुपये, लेके जा रहा माँ ने। बड्डे का किमे कोनी, बड्डे आंगनबाड़ी में लाग रहे हैं, किमे ना किमे घपला तो वे भी करेंगे, इतने भले तो ये भी कोनी। देख, ये मैं तो स्याणा सीधी सी बात है, फेर तो कहूँ हूँ, तीन बहू हैं अर थम तीन भाई हो, कट्ठे में पार कोनी पड़े। अपना पहला ते काबू साचा कर लोगे तो फायदे में रह जाओगे। हाँ, बस तो फिर कह दियो या चीज तो माँ ते। ना फिर थम फोन करके कहोगे अक ड्यूटी इसकी आड़े लाग गई, तो फिर मन्ने बताने की के जरूरत होगी, मैं भी अपना बैग पैक कर लूंगी। 3-4 दिन भीतर। ठीक सै तो। हाँ चल ठीक है, पर पक्का बात कर लिए, मन्ने बता दिए जो घर में चल रहा ना, यो ठीक कोनी हो रहा। इसते पहले ये आफड़ा मारे, अपना काबू साचा कर ले। तेरी छोटी आली बोड़िया तो बेरा है, मेरे पर ताना भी मारे थी। खा लिया तो आपका और छोड़ दिया वो बिराने का, तो मन्ने तो ये आ गई समझ में। चल ठीक है तो। बाबू। हाँ मनीषा। कित जाओ बाबू? बेटा, उरे जाके आऊंगा मैं तो। के बात? साची साची बता बाबू, कित जाके आओ तू इब? ए, साची ने तो इसी चोरी कोनी, मैं वो क्या नाम है, तेरे ताऊ कानी जाके आऊं था। बाबू, क्यों जाया करे उनके? नू बता एक बार, उनकी खुद की लड़ाई तो सामड़दी कोनी, और सारा नाम अपने ऊपर गेरे। बेटा, अच्छी बात कोनी बाबू, कहवांगे राह सिरके पे भूंडी लागे। बेटा, न्यू कहा करे, अक नहुआं तै मांस दूर कोनी होया करे, ठीक है? एक बात है, उनका घर में लड़ाई मच रही है, तन्ने बेरा है, अक वे तेरे भाई हैं ना, छोड़ छोड़ के जाण लाग रहे हैं, और लाडो जा पे नहीं जावे। बाबू, फिर आपां क्यों बीच में पड़ां, नू तो बताओ। आगली तो मैं गई ना जिब, मेरे सिर पर चढ़गी। सुनीता भाभी थी, बोली, "थाम ही लड़ाई करवा राखी म्हारे घर ने, थाम ही आओ हो ना, जिब म्हारा जूत बाजे, थम क्यां तै आओ हो।" नू बता बाबू, फिर के मुंह रह गया अपना जाण का? तो बेटा, वो बालक सै, के बात हुई? बालक कोनी बाबू, स्याणे हैं वे। अर जिब आपका हक बंटवाण लाग रहे हैं, तो बालक कोनी रह रहे। वो तेरी बड्डी भाभी है, जब दो कह दी होगी, तो बुरा नहीं बाबू, मेरे तै कह दे ना, मेरा बात मंजूर थी, लेकिन उसने तेरे तै भी नहीं बख्शा। बाबू भी इसा ए, बेटे भी इसे, थम दोनों एक जैसे हो, थम म्हारे घर लड़ाई करवा कर राजी हो, थम म्हारा घर कोनी बसण दो। हम इन्हें कद नाटे बाबू, थम थारा घर उजाड़ो। अर मैं तन्ने उस दिन कहूँ थी ना बाबू, मैं कोन जाऊँ उनके। अर नू और बोली के तन्ने सिखाई है तेरी ताई, मैं क्यों सिखाऊं थी बाबू? ठीक है बेटा, जब तू नाराज सै ना, तो मैं तेरे ताऊ कोन जाऊं। तो बेटा, एक बार खेत में जा आऊं। बाबू, मैं भी तेरी बेटी हूँ, मैं भी तन्ने अच्छी तरियां जाणू हूँ। उड़े जाओगा ना? बता बाबू, जाओगा ना उड़े? ना, उड़े कोन जाऊं बेटा, खेत में जाऊंगा मैं। ना बाबू, मेरे आगे झूठ मत ना बोले, मन्ने बेरा है मेरा बाबू किस हाक भला है। और जब वह नू तन्ने नू दिख गया ना कि हाँ, लड़ाई चल रही है उड़े, उनके बस की बात कोन रह रही, बीच में पैर आपका देगा। कोई ना भाई, बसा लियो आपका। बेटा, न्यू कहा करे, पाटोड़ा ने समारा नहीं, रूसोड़ा ने मनावा नहीं। बेरा था, मन्ने तो दिमाग में तो या ही चाल रही है, मैं तो कुहाणा चाहूँ थी तेरे मुंह ते। पर बाबू, एक बात सुन ले, जब तू आज उड़े चल गया ना, तो मेरा मरा मुंह देखेगा के उन ते साध लिए के मेरे ते साध लिए। ना बेटा, कोन जाऊं। देख ले बाबू, मेरी कसम खान लाग रहा सिर पै धर के तू। मेरी बेटी तै बढ़ के मन्ने के है? जा कर, कोन जा। करां हाँ, और फिर भी नाम ना होण देती, अक मैं ए करूँगी। के बात होगी? किम्मे ना, बात क्या होती, रोटी सब्जी आखर कर मन्ने ए करनी पड़ी। काम करे जागी, बरड़ाई जागी। माँ कित जा रही? मन्ने के बेरा माँ का, कहवे तो नू थी के मैं घेर में जाऊंगी। तो फिर उनने लगा लेंदी, बोड़िया भी तो हैं। उन तै कह देंदी थोड़ा बहुत काम। कोई सी कोना राजी काम का हाथ लगा के, सब ने बनी बनाई मिलनी चाहिए बस। ये तो मंजू भी आ रही है, थोड़ा बहुत घर ना पाछे काम तो करवा सके है। कोई सी किम्मे ना करवावे। और माँ कती जी ना आ रही है काम के, तो लाई मार के राजी कोना माँ तो। रही खही तो काम के जी ना आ रही है, और ऊपर तै क्या मेरे सारी लुटवा दी उन तै। फिर या बात तो मैं कहूँ ही थी। कहूँ के थी? ना, उस छोटला तै लोन दिवा दिया, रुपये दिवा दिए, दो रथा वह भी दे दिए। हम के ऊपर तो पड़ रहे हाँ। नू ना देखा कि ले यो भी बेटा ले ठाली हांडा है, इसका भी रोजगार सिर करवा दियो इसने, इसका भी कोई काम चलवा दियो। आवा कदे मन में उसके? बस फर्क इतना है, आप मांगते कोनी और वो हाथ में नहीं रखा माँ आगे, और माँ काढ़ काढ़ दे ही जा उसने। वा बात सुनी किसे ने, बिना रोए तो माँ भी बालक ने दूध ना प्यावे। जब तक थम नहीं कहोगे ना, तो माँ ने कोना दिखे। बेशक हांडे जा गलियां में कट्टे भिड़ांदा तू, उसने के दिखे है, अक काल ने म्हारा भी परिवार बनेगा, म्हारे भी बालक होंगे, उनकी परवरिश खातर रुपये दे ली, आवे वो घर में लगा दिया। हाँ, वे तो काबू साचा रखे है ना, कौन सी हार थैली पर धरा है, पीली पंजी। अरे भागवान, नू देख ले, दोनों लाग रही हैं, कई तनख्वाह दे हैं, सारा खर्चा आपा करण लाग रहे हैं। बस महीना में एक बार क्या मैं बोड़िया मंजू, वा ल्या के सामान धर दे थोड़ा बहुत, और बस उसका दिख जा, म्हारा दिखता कोनी। भर के झोला ल्यावा, वा तो भर के झोला ल्यावा है, तो उनकी सैलरी भी भर के झोला ही आवा है। मेरी तो 10,000 है, 10,000 में क्या आवा है, खुद के भी खर्चे होवे हैं, भाण बेटी के भी खर्चे हो जा हैं, सबकी मैं हमें भर द्या। अर तड़के या लोन की किस्त भी आपा ने भरनी पड़ेगी। आपा ने क्यों भरनी पड़ेगी? तो घर ने तो आपा रहो, हाँ, ये तो गुलछर्रे उड़ाई जा है, कदे किते, कदे किते। घर ने रहण की बात इसी है कि माँ धोरै जा तू, और माँ तै कह दे कि मन्ने अपना काम करना, और मन्ने रुपये चाहिए हैं, बेशक किम्मे करके दे, अच्छा इस घर पर लोन ले लो, ठीक है, आपा भी लिकड़ चालांगे, अपना के है, अपना के गूगने रोवाड़ा है, आपा क्यों रोवांगे, जब वा लिकड़ जाएंगे तो आपा भी लिकड़ जावांगे। हमने भी ना रहना, मन्ने थोड़ी रहना, आड़ा आड़ा रहूंगी तो सारा घर का धंधा भी फूकना पड़ेगा और अपनी नौकरी भी करनी पड़ेगी मन्ने, मेरा बस की ना है। ठीक सै, माँ तै बात करूँ मैं। बात करूँ कोनी, बात करया उनको दे, हम तो जावांगे तड़के। और जितने चावले चाल पड़ांगे ना, उतने अपना खातर फायदा रहेगा, नहीं तो सब कुछ आपां ने डंड भुगतना पड़ेगा, ठीक है? ये तो लिकड़ चालेंगे। चल, ठीक। थम रह गए भोले, भोळ्यां का जमाना ना आज के टाइम में, जितने भोले दिखो ना। बात करूँ मैं बात, जाके आऊँ। घेर कान जा रही के? घेर में कही होती, अब मैं तो घेर में जाऊँ हूँ। जाऊँ हूँ ले मैं। मैं भी आऊँ के? हैं, आ जा ले, दोनों कर लेंगे बात। चल फिर, रोटी रोटी बनानी, हाँ, के बनाऊँ? देख ले, शेर की बच्ची, कोई सी भी नू कोन्या, भई आके ये गोबर भी पाथ दे, कोई से भी काम के हाथ लगा ले। अर सारी लुगाइयां नू कह सै, तीन तीन बहू आवेगी, ऐश करेगी बैठी तू। या ऐश होण लाग रही है, उन्हें के बता दूं इब, हैं? अर सीखणा होगा ना, जिब नू उठा उठा के फूकेगी, घणी बस आराम तै ही हो जाए है सारा काम। या मौज होण लाग रही है मेरे तो, तीन तीन बहू आया पाछे भी। के माँ गोस्सा गैल्यां बात करण लाग रही है तू भी? इतनी देर में तो गोबर पाथ देती तू। लाग तो अड़े लाग रही है। ये देखिए इतने भूंडे क्यूकर फूट रहे हैं, अड़े बाड़ बूड़ कर दिया कर माँ। ये सारा काम मैं ही करूँ। ये उस खेत में ते जाके ये किमे झाड़ फूस के काट के ल्याणे पड़े हैं, वो भी मैं ही ल्याऊँ। तो माँ बाड़ा बिटोड़ा हम तो बुढ़ी लुगाई करया करें, म्हारा बरगी काम करती अच्छी थोड़ी लागेंगी। और वो भी हम तो तीनों नौकरी लाग रही हाँ। ये शेर बरगी औलाद जाम राखी सै। अच्छा, ये भी तो किमे शेर बरगी आखिर माँ, तू भी किसी बावली बात कर दे है। अरे मैं बावली सूं तो बावली ये बात करूंगी। खैर, अच्छा, तम नू बता। तू बावली रखी तू बना। चल छोड़ो इन बातां तो। बावले हमने बनाण लाग रही है माँ, इन बातां छोड़, वो थारे तै जरूरी बात करनी थी। हाँ, जिब्बे मैं सोचूं, आज मेरे बेटे बहू ने कुकर टाइम मिल गया माँ तै बतलाण का। बोलो, सुणूंगी थारी भी। माँ, बात कर ल्यां तो तेरा टेंशन हो जा, ना बात करां तो तेरा ऊं टेंशन हो जा। किन्ना बल जीवण देगी, कोना जीवे। अरे हम कम तै कम के नाम है, किमे लेंदे तो कोनी माँ तेरे धोरै। तन्ने सब किमे उसका धड़ में धर दिया, छोटला के। बेटा, वो भी तो तेरा ही भाई सै, काम करेगा तो थारे सारे के काम आओगे पीसे। ना माँ, या बात गलत कहवै है। उसकी तो बहुत सरकारी नौकरी लाग रही है, तनख्वाह अच्छी लेण लाग रही है, फिर भी तन्ने उस तै रुपये दे दिए। तन्ने यो बेटा ना दिख्या के अक आवारा हांडण लाग रहा है, नौकरी छूट रही है। तन्ने सारे उसते दे दिए माँ, कम तै कम मेरे तै बूझ तो सके थी, बड्डा सूं मैं। अरे रुपये देवै ही थी तो तीनों जगह बांट देती, फिर लड़ाई भी ना हुआ। तो बेटा, मन में भेदभाव तो तन्ने खुद ना कर दिए। मन्ने किमे भेदभाव कोनी करया, उसने जरूरत थी तो उसने ले लिए। इब नू बता, तेरे तै के पूछूं, मैं भी तो किमे होऊंगी। ए माँ, इन बातां ने छोड़, कोई बात कोनी, उस तै रुपये दे दिए ना तन्ने, तो कोई बात कोनी, वो भी छोटा चला, अपना काम चला लेगा। एक काम करे, म्हारे तै तू लोन दिवा दे अपना घर पे, नू है, यो भी अपना काम शुरू कर लेगा, है ना? देख ले, बात करके। वो तो माँ के हाथ में है भाई, के करेगी? मकान तो माँ के नाम है, रजिस्ट्री माँ के नाम है। जब माँ चाहोगी तो मेरा काम चाल जाएगा, और ना तो टाल हो जाएगी। और काम चाल जाएगा तो फिर वो किस्त भी तो भर देंगे ना माँ, नू थोड़ी ना है किस्त ना भरांगे हम। तो लोन की तो बावली किस्तें भरनी पड़या करें। घर पे लोन? बेटा, ले दे के यो घर ही तो बचा है। अर नू कह्या करे है, ये लोन लान घर पे लेड़े अच्छे कोन्या होवे ने। किसे दिन किस्त टाइम पे ना भरी गई, तो सारा सामान बाहर बगा के ताला मार जाएंगे। तू तो माँ इस तरह कहण लाग रही है, जाणे तो हम दूसरे हाँ। अक अपना घर दिखता कोनी, घर म्हारा भी है, हमने भी दिखा है। अक किस्त ना भरांगे तो काल ने ताला मार जाएंगे, बेइज्जती किसकी होगी? म्हारी होगी, तेरी थोड़ी ना होगी। और फिर माँ, हमने के रहना कोनी इस घर में, नू थोड़ी है, और फिर किस्त भरांगे हम। हाँ, माँ तो नू कह जाणे तो लेके लोन और अपना फरार हो जाएंगे। ये उसका के बेरा है सौखी का, वो रुपये तेरे तै उल्टे देगा कि ना देगा, यो तो सिर नू समझ ले मेरा ही मंडा जागा। ना, माँ ने उस पर तो घणा भरोसा है, क्योंकि लाडला बेटा रह गया, हम तो लाडले कोना ना। बेटा, इसे कोख तै जन्म दे राख्या तीनां ताईं, मेरे खातर तीनों बराबर सो। अर एक बात बताओ, यो घर, जमीन, धन दौलत मैं किसे ती लेके मरूंगी? सारा किमे थारा ही तो सै। कोई बात नहीं। बस तो माँ फिर दिवा दे ना लोन, काम चल जाएगा इसका भी। नहीं तो ये नुए हांडे जागा, काल ने बालक भी होंगे, उनके भी खर्चे हो जाएंगे, कितना पाड़ांगे? ये मेरे 10,000 रुपये आऊं, उनमें के हो जा माँ? सारी बात कर रखी माँ मैंने सेक्रेटरी से, मगर साइन कर दिए तू, कागज ले रखे करना मैंने। ठीक सै बेटा। चल जाएगा मेरा, तन्ने भी सुख हो जाएगा, अब हमने भी हो जाएगा। ये वो कौन सी तनख्वाह तेरे हाथ में दे हैं, या कम से कम घर का खर्चा तो चला रही है। कोई बात ना बेटा, जुकर तमने सही लागे, थारा ही सै सारा किमे, कोई ना, कड़ै गूठा लगाणा है। अगर माँ, कौन तेरा है और कौन पराया है। ठीक सै। माँ का तो आँखें का ऊपर पट्टी बंध रही है, माँ ना दिखदा ना किम्मे भी, माँ ना राजी बोल जाओ बस। अर नू कहा करे, जितने मीठे आदमी होया करे, उतने खतरनाक होया करे। माँ। हाँ बेटा। कित घूमण लाग रही है तू? कुआं घरां भी रुक लिया करे। बेटा, कित घूमूं थी? वो गोबर पाथ के आई सूं। पर माँ, जब तन्नै न्यू बेरा अक मन्नै जाणा है, वार में वार करणी, तन्नै घर का काम भी है, यो काम कोन संगवाणा घर का? पर ना, तेरा तो घरां पंजे टिकदे कोन। बेटा, सारा दिखै है मन्नै। चल ना। माँ, सारा दिन हो लिया, कड़ै लिकड़ के जा रही थी? अरे रुक जाइए बे, पूछण लाग रहे, न्यू कह बिटोड़ा में जा रही थी, गोबर पाथ कै आई हूँ। इतनी वार लाग्या करै गोबर पाथे दी हाण? बेटा, 2-3 दिन का इकट्ठा हो रहा था, जिब टाइम तो फिर कट्ठा क्यों करया करै? रोज पाथ लिया कर, मन्नै बेरा है, चुगणा तो तन्नै लोगां का न्यूए। सारी तेरे को ना शर्म माड़ी भी। तू अरे थम जा मेरे, चालदी हाण क्यों प्या प्या करया करो? कुछ भी शुभ काम करणा हो ना, रोळा करेंगे घर में सब तै पहले। के बात, के बढ़ रहा है ढूंढ में? अर माँ, या तो इस तरह दिखे है, रोटी राटी पो देंदी, खा लेंदे। ये अपनी तैयारी करेगी कि रोटी पोवेगी, कि घर की साफ सफाई करेगी, के करेगी? बेटा, घर की साफ सफाई तो मैं करके जा रही थी, अर आटा उसन के धर दिया था, दो रोटी सेक लेंदी। पोणा भी होता होगा, उसने तो कच्चा चुन के बुड़के मार लिया। इब जावां। बेटा, रोटी पो दूं? रहण दे माँ, हम तो उड़ै ही खा लेंगे। रोटी खवाण के लक्षण होते तो तड़कै पो दे। अर ठीक सै, राजी राजी रहिए, किमे दिक्कत हो जाए मेरे धोरै फोन कर दिए, ठीक सै? ठीक सै। चल। जावां सां मामी, घणे परेशान मत करिए। आज कोन्या परेशान करै, तू बहुत बात मान रहा है इसकी। निशा, तू कित जा बेटा? कित जाणा है? गुड़गांव जाऊं मैं भी, थारे बेटे धोरै। अर तमनै बेरा रह्या माँ सारी बातां का, फिर मेरे तै के पूछै है? मन्नै क्यां का बेरा? मन्नै ना बेरा किसे बात का। फोन कोनी आया, बताई कोनी? अर तेरे तै ना बताई तो कोई ना, मेरे तै बता दी। फोन आया थारे बेटे का, अक आ जा, याड़ै रह लिए। बेटा, तो आज ही जाणा जरूरी सै? हाँ, ट्रेन की टिकट करवा राखी अगले नै, 4 दिन हो लिए। थमनै टिकट भी करवा ली, 4 दिन भी हो गए, कम से कम मेरे तै बता तो देंदे। वा गलती तेरे बेटे की है, यो जवाब उसतै मांगिए जाकै नै। मन्नै तो कही थी अगले तै अक बता दे, इब उसनै ना बताई, तो मेरा कसूर कोनी माँ इसमें। तो बेटा, तू तो उरै थी, कम से कम तू तो बता सकै थी ना मेरे तै। तो मन्नै ही बता दी रे। बेटा, न्यू एकदम तै तो ना जाओ सारे। एक तो है ना माँ, देख, चालते टाइम ये आंसू ना गेरै, मैं मर कोनी रही अक आड़ै तै मेरी अर्थी जावै है, तू रोण लाग रही है। बेटा, शुभ शुभ बोल। हाँ, शुभ शुभ बोलता नहीं ना, आँखां नै बंद कर ले अगर नहीं खोल सकती तो ढंग तै। बेटा, मैं क्यूकर रहूंगी थारे बिना? हम ना आए थे जब क्यूकर रहा करती, जब भी तो रहती होगी। बेटा, उस टाइम की बात और थी। तो कोई बात ना। थारे सिवा कौन सै मेरा, न्यू बताओ। ए तो इब हमनै तो बाहर काम मिल रहा, म्हारा बाहर कमाणा पड़ेगा। थारा बड्डा बेटा अर बड्डी बहू सै ना, वे तो आड़ै हैं, वे तो कित्ते कोनी जाते। बेटा, वे अपणी जगह हैं, तम अपणी जगह सो। फिर एक काम करै, दोनों तीनों छोरयां नै अर बहुआं नै ना अपणे पल्लू का बांध ले अर आड़ै दाब कर राख, जाणा मत ना देवै कितै। आगै बाळक होवेंगे ना, तो न्यू कह देंगे, अक थारी दादी नै कितै कमाण खाण जोगे कोनी छोड़े। बेटा। आ क्यों? हम घर तै बाहर लिकड़ै, अगली का तो काळजा पाटै, अक वा रहवेगी क्यूकर म्हारे बिना? कोई बात ना, ठीक सै, छो महीना आवै, ध्यान तै जाइए। चली जांगी, ध्यान तै तो चली जांगी, पर इन आंसुआं नै बंद कर ले, फेर कहूं तेरे तै। जाती हाण आदमी नै रोणा नहीं चाहिए। आधी उम्र का खा के बैठी है, फेर भी इसनै न्यू नहीं बेरा अक जांदी हाण हंसणा चाहिए, रोणा चाहिए, झाड़ू काढणी चाहिए, ना काढणी चाहिए। पर तन्नै तो कोई असर कोनी पड़ता माँ, हम आड़े तै जाते दिखै हैं। क्यों? तन्नै अकेला काम करणा पड़ जाएगा, है ना? जोर तो असल में यो आया है। बेटा, माणस काम करदा कोन्या हारदा नै, बस प्यार तै बोले जाओ ना तम, वो ही बहुत है। उसे के सहारे जिंदगी कट जाए मेरी तो। ले, या और एक नई बात कही, म्हारे प्यार तै बोले तो तेरी जिंदगी सही कटेगी, हैं? वो काका कहने तो बहुत प्यार तै बतला के जावै है। बेटा, उसके सहारे काट ले या जिंदगी। के बोलण लाग रही सै तू? सही बोलण लाग रही हूँ। दुखती रग पे हाथ धरया गया के? घा पाट गया होगा। अक इसने तो साची बात कह दी, के जवाब द्यूं इसने? हट ले आगे तै। चलो। जल्दी आ जा। सारे बैग धर दिए ना गाड़ी में? सारे धर रखे हैं, तू ए लेट कर दी बस एक तो। फिर तैयार भी ना हो थे। तैयार होना तो। माँ तै बता के चालां। हाँ, बता के तो चलांगे, न्यू के चोर थोड़ी ना हां। अरे माँ। गई कित माँ? माँ। माँ। बेरा नी तड़के पहले चल जा। हाँ बेटा, के कहो थे? कहां के थे माँ, हम जावां हां। जाओ सो? हाँ, थारे तै बताई तो थी। के बात बेटा? जाण लाग रहे हां माँ, उड़े मन्नै काम अपना सेट कर लिया, फिर या अकेली आड़े के करेगी, थारे सींग फंसेंगे, इसतै आच्छा गेले ले जाऊं। ना, अकेली की भी रही बात माँ, मेरा भी तो उड़ै ए काम रह गया ना, ये दोनों जणा तो काम तो करना ही पड़ेगा, घर में बैठ के कै दिन खा लेंगे, घर में तो थम भी संभाल लोगे अकेले, जिस तरह वे दो जणी जा रही है कमाण ने, तो मेरा भी तो हक बणै है ना, मैं भी बाहर जाके कमाऊं। बेटा। अरे अकेली क्यों रहेगी माँ? माँ एक काम करिए, मेरे मामा के चली जाइए। अब मामा के क्यों? चाचा पवन रहा, चाचा पवन की छोरी रही रे। ए टिट जे, के बोलण लाग रही है? अर तू के कहे, मामा के चले जाऊं? मैं के उड़ै बैठी अच्छी लागूंगी? ए माँ, अच्छी ना लागे ना तो इस घर ने संभाल लिए। न्यू कहे घर खुला रहेगा तो सही रहेगा, नहीं तो इसमें भूतां बास हो जाएगा। लास्ट में चाल रहा हूँ मैं। मन्ने बड्डा होण के फर्ज अपने निभा दिए हैं, लेकिन जो छोटे न्यू ना देखे, ले बड्डा भाई की कोई बात ना माने, तो मैं के करूंगा? मन्ने मेरा घर दिखा, मन्ने मेरे बालक दिखे हैं। अरे इस घर में बैठ के हम के कर लेंगे? कल हमारे भी तो बालक होंगे, हम के कर लेंगे? अगर उनने रुपये कमाना दिखा तो हम नहीं कमा सकते के? वो दोनों गए, उनका रोक लिए तने? बेटा, किमे भी काम सै वो तो तुम उरे भी कर सको हो। अर न्यू देख, वे तो छोटे से हैं। तू 24 घंटे दबाई रखे है, हमेशा दबा के रखे है, हमेशा तू न्यू रखे है, टूटे होया रहे। ना बेटा। कामयाब नहीं होना चाहिए, बस बात या है तेरे। किमे कोन दबांदी मैं। बेटा, बात सुन ना मेरी, तू तो सबसे बड्डा है, मेरा समझदार बेटा है। हाँ। तू तो समझ ना। मैं यो घर खाना होगा मन्ने, एकली रह जाऊंगी मैं, के करूंगी मैं उरे रह के? तो जब मैं कहूँ माँ, मामा के चली जाइए। अरे एकली दुनिया रहवै माँ, तू भी रह लिए। तू तो चुप हो जा, और तू बता। अरे के बताऊं माँ मैं? बस, मन्ने न्यू बता, इसे दिन खातर जामे थे के मन्ने? अरे तीन तीन बेटे मेरे, तो मैं अकेला जाम्या हूँ के तने? अकेला मैं जाम्या हूँ के? वे जाम रखे थे, वे ना रोके तने। ना, घर में रहण ने तो बड्डा बेटा, घर ते बाहर जाण ने, रुपये देण ने छोटे बेटे। अरे माँ, बात सुन ले, जब मन्ने लोन लिया है ना घर पे, वह किस्त मैं अपनी भरूंगा, उस छोटले की ढाल कोनी खा जाऊंगा। लेके भाज जाऊं, आके संभालू भी कोना, माँ मरा है, जीवा है, कदे आके जात पूछा करी। बेटा। फोन भी करेगी कदे, झूठा बनता है, मरा के जीवा है। थम उरे रह जाओ और उरे काम देख ले। रही बात किस्त आले पीसे की, तेरे बाबू की पेंशन आवे ना, उसमें तो मैं किस्त भर दूंगी, पर तम मन्ने छोड़ के ना जा बेटा तू। हम सकरे हम आड़ते, ठीक है, बथेरा नहीं मारी हमने, ये मेरे तरफ कोनी नहीं मैं। बेटा, तेरा हाथ जोड़ू, पग पकड़ू तेरे, मन्ने छोड़ के ना जा। मेरे क्यों पां पकड़े माँ? चल। बेटा, अगर रुक जाना, मन्ने छोड़ के ना जा। करिए माँ, आज तन्ने रोणा आवे है ने, अपने बेटा तनु उन्हें रोक लिए, उन्हें बुला लिए। कर, रुक जा बेटा। अरे ना जाओ रे छोड़ के बेटा। सुनीता! करण, सुनीता, मंजू, सोकी, सब ठीक तो है ना? यो किसा सपना था? अरे मेरा भीतर लबड़न लाग रहा सै। के कोई कोन्या उरे तो? मेरे लाल, मेरे बहुआ, सब ठीक तो होंगे ना? किसा चाल था यो? सारे क्यों चले गए रे तम मन्ने छोड़ के? थारे सिवा कौन था मेरा? तन्ने छोड़ के चले गए तम। अरे किसे भी कोणे में पड़ी रहंदी और मेरे धोरे तो रहंदे। जुकर तम कहंदे उसे ढाल रह लेती थारी माँ। पर तम इतने दूर क्यों चले गए मेरे ते? बेरा नी टाइम पे रोटी खांदा के कोनी खांदा पाओगा मेरा लाल। बेरा ना कौन सी चीज कड़े धर राखी है, काम वाली चीज एक भी ना पावे। किधर के गए सैं, ये भी बता। कड़े तो हूँ ना। माँ, के टोण लाग रही है? सुखी, बेटा, आ गए मेरे लाल। सुखी! सुखी, कित गया तू? सुखी! बोल ना बेटा, न्यू छिपा ना मेरे तै, देख, आंसू ना तेरी मैं। सुखी! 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 कित गया बेटा? माही मंदिर। हाँ, के करण लाग रहे हो? आ गया। मैं तो आ गया। अर वो तेरे छोरे फोन कोनी ठांदे? फोन? हाँ, कितना टाइम हो लिया? 6 महीना खातर पीसे ल्याए थे अर 12 महीने हो लिए सैं। मन्नै भतेरी बाट देख ली। कित सैं वे? वे तो अपना अपना काम जा रहे हैं। बेरा सै मन्नै, काम जा रहे हैं कि जा रहे हैं। मन्नै यो मकान खाली चाहिए। थोड़ा सा टाइम और दे दो, आपके पीसे पहुंच जाएंगे आप धोरै। 6 महीने ऊपर काट दिए, कितना टाइम और दे दूं? जब पीसे बड़े कोरे कोरे तमने गिण लिए, हैं? मानूं सूं, जरूरत थी मेरे बेटा नै। अच्छा। अर जरूरत पे ही कोई चीज धरी जाया करे है, पर हाथ जोड़ूं थारे आगे, 2 महीना का टाइम और दे दो, मैं बालकां तै बात करके अर थारे पीसे पहुंचवा दूंगी। बालक तेरी बात सुनेंगे? मन्नै भी जरूरत सै पीसां की। 2 महीने, 2 महीने करते घणे दिन हो गए। तू न्यू कर, यो मकान खाली कर इब्बे। मकान? न्यू ना करो तम, मैं कित जाऊंगी? ये तो बालकां का बढ़िया काम चाल पड़या, अर उनसे बात करके थारे पीसे पहुंचा दूंगी। 2 महीने पक्की कह सै ना? हाँ, पक्की कहूँ सूं। वो छोरे तो तेरे सही सैं निकम्मे, फिर मैं ऐसा कोनी, मैं फिर भी तेरे पे तरस खा लूंगा। ठीक सै। लेकिन 2 महीना के भीतर भीतर यो मकान खाली चाहिए, कोई बहाना नहीं चलेगा। मैं आज ही बालकां तै बात करूंगी और थारे पीसे पहुंचवा दूंगी। मेरे वाला बालकां तै बात करे, चाहे कुछ भी करे, मन्नै मेरे पीसे चाहिए, ठीक सै ना? ठीक सै। ठीक सै फिर, जाऊं सूं इब तो मैं। सुखी धोरै फोन कर ल्यूं। अरे बना दी के चा चू? माँ का फोन। माँ का फोन? या के कहो? के बेरा भाई, के कहो? ठा लो, ठा लो। हेलो। हेलो। हाँ माँ। ठीक सै बेटा? हाँ, बस हो रहा है टाइम पास माँ। अरे, बहू ठीक सै ना? ठीक है, बहू भी, सारे ठीक ठाक है। अच्छा बेटा। तू सुना। मैं तो बेटा कड़ै ठीक सूं। वो न्यू कहूँ थी, जिस तै वो पीसे ल्याए थे ना, वो पीसे लेण आ रहा था घर नै आज। Our new बोल्या, मेरे पीसे दे दो, नहीं तो इस घर तै निकल जाओ, घर खाली कर दियो। मन्नै मुश्किल तै टाइम मांग्या बेटा, अर मेरे भी आसन कोन्या। एक बार आके तम मेरे तै मिल जाओ अर इनके पीसे दे जाओ ना। माँ, मिलना मिलना तो देखी जाएगी, पीसे कित तै लेगा वहाँ, काम आड़े ठीक ना चल रहा। बेटा, फिर इनका तो तन्नै बेरा ही है कितना टाइम धरया था, वो टाइम पूरा हो लिया। माँ देख, मैं काम लाग रहा हूँ, एक बार फिर ठाली होगा, फिर करूँगा मैं। बेटा सुन तो सही। मैं फिर करूँगा माँ। के कह दिया? अरे के कहना, रुपये मांगे है, रुपये कित तै ल्या के दें यार? कित तै दें हम ल्या के नै? रुपये दे दो। इस तै म्हारे तै न्यारे दो बेटे हो रहे हैं इसके। तो फिर मैं याद आया के? तो फिर धमकाई कोनी गई। अर आड़ै ल्याण की है ना कोशिश भी मत कर लिए, कदे आड़ै ल्या के बिठा दे बीमारी के घर नै। तेरा दिमाग चल रहा है के? मेरा दिमाग ठीक सै, ठीक है। मैं तो छोटे छोटे चले गए, कदों न्यू होगी कि सब बढ़िया काम चल रहा है। अरे कुछ ना, कोई ना लेंदा उसने, और पड़ी रहेगी, इतनी टेंशन मत ले। खाई का छापा, म्हारे धोरै फोन करया बता। अरे भाड़ में जाण दीजिए, मैंने कह दी तू सुथरे ढाल खांदे कमांदे कोन देखे जांदे के, मरना जाती कि मैं खा पी कने, कटेगी ना। चाय बना ले तू दो कप, ये के अटक गया इसका, पड़ी रहने। अरे रिपोर्ट का फोन आ जाए ना, फोन मत ठा लिए। अरे मैं छेड़दा ही ना, पड़्या रहंदे सुसरे नाल ही। बाबू, हाँ बेटा। क्यां में लाग रहे हो? ए बेटा, टूटी देखूं था, मैं कहा मैं सेट कर दूं ना, प्लम्बर बुलाणा पड़ेगा। अच्छा। बाबू। हाँ? वो मैं नू कहूँ थी। के? के भाई और तो बाहर ना गए। भाई और बाहर ना गए? तेरे के भाई सै लाडो, किसी बात करै तू? वै भी तो मेरे भाई है ना बाबू। किनका जिक्र करै तू? मैं ताई के टाबरां की बात करूँ बाबू। अच्छा, उनका भाई, उनका तो बेरा ही है, के बताओ मेरा आगे? अर ताई नै एकला छोड़ गे, ताई हो रही बीमार, अर कोई देखणिया नहीं, बूढ़ी लुगाई होगी, तो आपां चाल के फेट आवां एक बार। बेटा, तू खुद मन्नै नाटी थी अक बाबू उनके घरां ही जाओ आ, जब उनके घरां जागा तो मेरा मरी का मुंह देखेगा। बाबू, पर उस टाइम पे तो भाई अर भाभी थे आड़ै, अर एक भी नहीं, तीन भाई, तीन भाभी, छह जणे हो गए, पर उन छह जणा पे ना एक माँ की सेवा नहीं हो रही। सोचण की बात सै बाबू। अर इब नू बताओ, जब जामेड़े काम नहीं आवांगे, तो परायां नै तो जाणा पड़ेगा नहीं। हाँ बेटा, कई बै नू कहा करें हैं कि अपना मरण जगत की हांसी, उसके गैल वा ए बणी है। और वा बीरबानी इतनी खुद्दार है कि एक बार भी उसके न्यू कोनी होई अक तेरा देवर है, उड़ै चाल। मैं मजबूर था, वा तो मजबूर कोनी थी। बाबू, तन्नै कोनी बेरा, भाभी बेरा है के कहवै है, म्हारे तै बूझे बिना तो तन्नै पाणी भी नहीं पीणा, तो अपणे धोरै क्यूकर आ सकै है बाबू? ठीक है बेटा, कई बार आदमी अपणे घर में कैद हो जाया करै है। अर वा तेरी ताई गैल बण रही है, इतना बड़ा घर, उसमें देखै है तो भूत से नाचते देखै है। एक दिन मन्नै भी देखी थी वा, बोलण की भी उसने कोशिश करी थी। फिर बेटा, मैं तो तन्नै कसम दे राखी थी ना, उस तै मजबूर था। बाबू। नहीं तो मेरा भी काळजा पाट के आया था अक मेरी भाभी नै संभालूं। अरे बेटा, वो मेरी भाभी कोनी, मेरी माँ है। तो बाबू, मन्नै उस दिन कसम दी थी ना तेरे ती कि उड़ै तन्नै कोनी जाणा। इब मैं मेरी कसम उल्टी ल्यूं बाबू। अर इब आपां दोनों चालांगे, अर ताई नै संभालांगे। अपणे सिवाय और है कौण इब उसका? लाडो, तन्नै कोनी बेरा, आज तन्नै के करया है? आज तन्नै मैं इस कसम तै आजाद कर दिया ना, बहुत बढ़िया कर दिया। अर बेटा, बहुत वार भी कर दी। जै तन्नै कसम नहीं दी होंदी ना, तो उन बालकां नै मैं जाण कोनी देवै। बाबू, जै मैं कसम ना दूं ना, तो मन्नै बेरा है, सब आड़ै रहवैं, पर काल नै अपणा बुराई बंदर कि ये म्हारा घर ना आवैं ना, जिब म्हारा ऊट मटीला हो रहा है, म्हारा घर नहीं बसण दे रहे ये। और देख, मन्नै बेरा बेटी, तू तेरे बाबू की बदनामी होंदी कोनी देख सकै। मैं तन्नै कहूँ, अगर भगवान किसे घर में दे, तो तेरे बरगी बेटी दे, अर ना तो बेऔलाद रह जा माणस। बाबू, इब आड़ै बात करी जागा, अक ताई नै संभाळण भी चालां। जरूर जाऊंगा बेटी। अर देवर देवर कोनी, एक बड़ा बेटा होण का फर्ज भी निभाऊंगा। चल, चल मेरे घर। ताई। भाभी। ताई। भाभी। ताई। के बात, पछाणदी भी कोनी, के हो गया? ठीक तो है ना तू? कोई बात कोनी ताई, लेट जा। भाभी, हाँ। आगी भाभी की याद, मिल गया टाइम भाभी नै संभालण का। भाभी, किसी बात कर रहे हैं? भाभी, भाभी। ताई, ताई। भाभी। ताई, ताई, ताई। बाबू, बाबू, क्या हो गया? ताई बोलती क्यां तै कोनी? बेटा, तेरी ताई कोनी रही। ताई? मैं तो बाट ए देखै थी, कोई मेरा आवै अर मेरा जी लिकड़ ज्या। फिर भी जिनकी बाट देखै थी, वो तो कोनी आए। फोन तो करो बेटा। बाबू, के करेगा फोन करके नै? जिंदे जी नहीं संभाली, मरण पै आ जांगे वे, हे बेटा, तन्नै कोनी बेरा, ये दुनियादारी है। हेलो। बाबू, के हो गयो? के देखा है? या खत्म है, मर ली या। तो काका, मेरी माँ है, देखण का हक भी कोनी के मन्नै? अर म्हारे बीच में तेरा बोलण का के हक सै? अरे कोई बात ना भाई, माँ का बढ़िया आला साथ करांगे। तैयारी कराऊं, सामान वामान ले आऊं। हाँ भाई, पहले तो दाह संस्कार करांगे अर दाहू करांगे भाई। वाह, वाह भाई वाह, मान गए थम दोनों ने। जिंदे जी तो इसके जात नहीं बूझी, अर मरे पै थम काज की कह रहे हो। अरे, बड़ा बेटा होण का नाता यो हो के? अर तू छोटा बेटा है, तेरी आंख में एक भी आंसू कोनी है। अर के कह है, दोनों भाई काज करोगे? वाह बेटा वाह, बहुत बढ़िया, सुथरा काज करियो, बैंड बाजे के साथ। चाचा, सुथरा ही करांगे, घणी टेंशन ना ले। ना, मैं टेंशन क्यों लूंगा, माँ तेरी है। फिर एक बात बताओ, इन्हें जिंदा जी तो टूक भी कोनी। अर इब काज, अर मन्नै बेरा है थम काज क्यों करोगे? समाज तै डरदे अक कोई थमनै न्यू ना कहवै अक इनकी माँ मरी, जब आखिरी टेम में दो सेर दलिया लाण जोगे भी कोनी। करण, एक बात बताऊं तन्नै, जब किसे का बाप मरे है ना, तो बड़े बेटे के सिर पे पगड़ी हो है, वा क्यों धरी जा है? अक घर की सारी जिम्मेवारी संभालेगा, यह जिम्मेवारी। अरे तीन तीन बेटे, अरे माँ की दो रोटी मारी होगी थमनै। बाबू। डट जा बेटा। ना बाबू, किसनै कहण लाग रहा तू? इनका समझ में ना आवे। अरे करण, एक दिन थमनै दोनों भाइयां नै, उसनै तो कहूं के, वो तो इसा निरभाग सै के जाके उन्नै मुंह कोनी फेरया औरां नै। के कही थी मेरे ती? अरे सुखी, के कही थी? अक चाचा, तेरे तो एक छोरी छोरी है, कौन बरतेगा इस धन नै? कौन है तेरा नाम लेणिया? अरे इसके तो नाम लेणिये थे। थे तो आगे ना काका, फिर आवे। आगे के करया? इन्हें जिंदा करो, मान जाऊंगा थमनै। इसके सांस। चाचा, जाणिया तो जावेगा, ठीक, जिसका टेम पूरा हो लिया ना, कोई किसी में नहीं कर सकता, उसका आगे ना हाथ अड़ाया जावे। बाबू, मेरी माँ नै तो चाह लाड तै ताई खातर आए थे, और जब ताई ए नहीं रही, तो अपना इस घर में रह के गया ही। ना बेटा ना, न्यू कोनी जाऊं। एक बात बताऊं, आज ताईं किसे देवर नै भाभी ती माँ कह के अंतिम संस्कार कोनी करया होगा, आज वो मैं करूंगा। तू किस तरह करेगा काका, जब हम रहे? कड़ै हो तम? तमनै न्यू बेरा है या कै दिन तै बीमार थी? बेटा बेटा करके सारा आंगण में हांड्या करती। बेटा खातर बावली हो रही थी, आज वे बेटे हैं। ठीक सै भाई, बढ़िया है। अगर इसे बेटे हो ना, तो करण आज मैं कहूँ हूँ, सारे हाथ जोड़ के भाई, मन्नै नहीं चाहिए इसी औलाद, मेरे बेटी भतेरी। अर इन बेटियां का भरोसा न्यू कह दे हैं, अक बेटे अंतिम संस्कार करेंगे। या रीत बदल दो, इसे इसे बेटे चाहिए के थमनै? हैं? के करोगे इसका? इसी औलाद किसे काम ना आया करे। ठीक है बेटा। चल बाबू। आखिरी रस्म निभा लो। चल बाबू, चल। बोलण का कोई फायदा कोनी इनतै।